बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मैं हूँ आसमा शिराजी। प्रोग्राम है फैसला आवाम का। आज बहुत अहम कौमी असम्बली का इजलास था, उससे ज्यादा अहम पाकिस्तान मुस्लिम लीग नवाज की पार्लिमानी कमेटी का इजलास था, जिसमें घंटों गौर किया गया। पता तो यही चला था कि दहशतगर्दी के खिलाफ जंग के हवाले से कोई लाएअमल तैयार किया जाएगा, लेकिन उसमें बाकी सब एजेंडाज के साथ कहीं नीचे दहशतगर्दी का एजेंडा भी था। फैसला ना हो सका। वजीर आजम ने पार्लियामेंट में नहीं आना था, सो आज भी वो नहीं आए। उनके खिलाफ एक मोशन कल आ रही है कि उनको डी सीट किया जाए, और इसी तरह से जो आज अपोजिशन लीडर हैं उन्होंने भी बोला, इमरान खान साहब ने भी बोला, खुर्शीद शाह साहब ने भी, और एक रंज का इजहार किया गया कि वजीर आजम जो कि पाकिस्तान के मुंतखब वजीर आजम है, अब तक सिर्फ 7 मरतबा असम्बली में आए हैं इन 8-9 महीनों में, और 7 मरतबा भी सिर्फ बजट सेशन में वो तशरीफ लाए हैं। सो कौम मुंतजिर थी कि आज कोई पॉलिसी आएगी, लेकिन ना पॉलिसी आई ना ही चैन आएगा, क्योंकि सूरत हाल ये है कि पाकिस्तान के अवाम मुंतजिर हैं फैसले के, और फैसला जो कि हो नहीं पा रहा। अच्छी खबर यह है कि आज जो पार्लिमानी कमेटी का इजलास था, उसमें पाकिस्तान मुस्लिम लीग नवाज के अरकान की अक्सरियत ने यह कहा हाथ उठा के कि हम ये चाहते हैं कि ऑपरेशन किया जाए, कार्रवाई की जाए, जिसके ऊपर बड़ी जोरों शोर से तालियां भी बजी। सिर्फ 1-2 लोगों ने मुज़ाकरात की बात की, उसके ऊपर बिल्कुल पिन ड्रॉप साइलेंस रहा, यानी कि लोगों की आशीर्वाद इस मामले के ऊपर साथ नहीं थी कि मुज़ाकरात होने चाहिए। अब सब वजीर आजम की तरफ देख रहे थे, और वजीर दाखिला ने भी अपनी गुफ्तगू खत्म करके वजीर आजम से कहा कि आप फैसला कीजिए, लेकिन इसी दौरान वजीर आजम को जाना पड़ा। इस पूरी मीटिंग को वाइंड अप किया गया बगैर किसी फैसले के, और वजीर आजम रुखसत हो गए। फिर यह था कि शायद वो पार्लियामेंट में आएंगे, लेकिन वो नहीं आए। अब क्या होता है, क्यों पॉलिसी नहीं आ रही? न्यूडेली में रात भी ऑपरेशन हुआ है, ये टारगेटेड ऑपरेशन रहेगा, हुकूमत जुर्रत नहीं कर रही, या पॉलिसी ऐसी बनाना चाह रही है तो पता भी न चले और कुछ नजर भी आ जाए। इस पे हम बात भी करेंगे। फिर तहफ़्फ़ुज़ पाकिस्तान ऑर्डिनेंस है, उसके ऊपर भी बात करेंगे, क्योंकि उसमें बड़ी रिजर्वेशंस आ रही हैं। एक ब्रेक लेंगे, ब्रेक के बाद वापस आएंगे, और बहुत ही मुअज़्ज़ज़ पैनल हमें ज्वाइन करेगा। मिलते हैं ब्रेक के बाद। वेलकम बैक नाज़रीन, एक दफा फिर आपको खुश आमदीद कहते हैं। हमें ज्वाइन करिए मोहतरमा शाजिया मरी साहिबा, पाकिस्तान पीपल्स पार्टी की रुकने कौमी असम्बली, बहुत सीनियर भी हैं, बहुत शुक्रिया। डॉक्टर शीरीन मज़ारी साहिबा, सेक्रेटरी इत्तलात पाकिस्तान तहरीक इंसाफ, माशाल्लाह बहुत वोकल, आप सब जानते हैं इनको, बहुत शुक्रिया। शेख वकास अकरम साहब, दहशतगर्दी के हवाले से इनका बड़ा काम है, नाम है, पाकिस्तान मुस्लिम लीग नवाज के ये रुकन है, आज बताएंगे कि गोगे ये पार्लियामेंट में नहीं थे कि हुआ क्या, अंदर की स्टोरी। जनाब आसिफ हसनैन साहब मुत्तहिदा कौमी मूवमेंट के रुकने कौमी असम्बली है, और आप इनको भी सुनते रहते हैं, बहुत शुक्रिया आपका भी तशरीफ आवरी का। सबसे पहले मैं शाजिया आपसे शुरू कर लेती हूँ कि ये जो आज एक्सपेक्ट कर रहे थे हम सब के पार्लियामेंट में प्राइम मिनिस्टर आएंगे और तकरीर होगी, पॉलिसी आएगी, सुबह से एक बड़ा एक माहौल क्रिएट किया गया था, ऐसा नहीं हो सका। आप लोगों ने पूछा कि ऐसा क्यों नहीं हुआ? बिल्कुल हमने पूछा, हमने रजिस्टर करवाई ये बात, और हमें ऐसा लगता है असमा कि कोई भी बात अगर ऑपोजिशन करे, ये क्यों होता है, खास तौर पे हुकूमत की जानिब से जो चौधरी निसार साहब का रिएक्शन है, वो हर वक्त मतलब वो एक पॉइंट स्कोरिंग का लफ्ज इस्तेमाल कर लेते हैं। वो ये कहते हैं कि जी आप बिला वजह की तनकीद कर रहे हैं, आप 5 साल आप देखिए हमने किस तरह गुजारे। अगर मैं उनके 5 साल देखूं और किस तरीके से गुजारे, और जो 2-2.5 घंटे सिर्फ वो बोला करते थे पार्लियामेंट में, तो फिर उससे बेहतर एग्जाम्पल तो ऑपोजिशन के पास होगा नहीं। लेकिन मौजूदा ऑपोजिशन ऐसी, मौजूदा ऑपोजिशन में मैं नहीं समझती ऐसी कोई भी बात है, क्योंकि हम जानते हैं कि हुकूमत के सामने बहुत बड़े बड़े चैलेंजेस हैं। हम बहुत अवेयर थे इन चैलेंजेस के हवाले से, गो के उस वक्त ऑपोजिशन को ये शायद समझ नहीं आता था। क्या बताएगा आज खास तौर पे आज खुर्शीद शाह साहब ने भी बात की, और शीरीन मज़ारी साहबा की जमात से भी ये इतराज उठा कि प्राइम मिनिस्टर साहब कम से कम आज जब उन्होंने अपनी जमात के अरकान के साथ एक मीटिंग की है, पार्लियामेंट्री मीटिंग की है, और इतने अहम इशू पर अगर उन्होंने मीटिंग की है, तो पार्लियामेंट जहां पर वो लीडर ऑफ द हाउस कहलाते हैं, जहां से उनको ये एतमाद हासिल हुआ है कि वो 18 करोड़ अवाम की सरबराह की हैसियत में नुमाइंदगी कर सकते हैं, तो उस पार्लियामेंट में वो आएंगे, और कुछ नहीं तो एक पॉलिसी बयान जरूर देंगे। हमें बेशक बहुत सीक्रेट बातें ना बताई जाएं, लेकिन पॉलिसी बयान देंगे। और मेरा ख्याल है मीडिया भी इस तरह की कयास सराइयां कर रही थी कि वो तशरीफ लाएंगे। अब तो ये न्यूज हो गई है कि प्राइम मिनिस्टर
صاحب آ رہے ہیں پارلیمنٹ میں, وہ اب یہ نیوز بن گئی ہے, لیکن آج بھی وہ تشریف نہیں لائے. بلکہ آج جب ہمارے ایک رکن قومی اسمبلی نے ایک موشن موو کیا کہ جی ان کی ایبسنس رول کے تحت, عمران لغاری نے یہ موو کیا, رول کے تحت ان کی ایبسنس جو ہے وہ انہیں ڈسکوالیفائی کر سکتی ہے, تو اسپیکر صاحب نے کہا کہ ان کی لیو آف ایبسنس پڑی ہے. حالانکہ لیو آف ایبسنس شیخ رشید صاحب نے اٹھائی ہے بات, اور انہوں نے کہا کہ جی پڑھی, لیکن اگر ایسی کوئی لیو پڑی ہے, کوئی اپلیکیشن پڑی ہے, تو پچھلے اتنے سیشنز گزرے, کیوں نہیں اسمبلی سے یہ اجازت لی جاتی ہے کہ ویدر اور ناٹ دی اسمبلی الاؤز اٹ, لیکن کبھی ایسا نہیں ہوا پچھلے کئی مہینوں سے. نہیں آئی کوئی ریڈ آؤٹ, کبھی نہیں پڑھی, یہ پروویژن ہے, رولز ہیں. بالکل, یہ تو قومی اسمبلی کے رولز. دیکھیں, ایک تو خیر یہ پوائنٹ آؤٹ ہوا کہ 40 days کا اگر لگاتار ایبسنس ہو تو آپ اپنی سیٹ لوز کرتے ہیں. اس پہ اسپیکر صاحب نے کچھ آئیں کی, بٹ بیسکلی کوئی ان کے پاس ڈیفنس نہیں تھا. ایشو یہ نہیں ہے, ایشو یہ ہے کہ دیکھیں پہلے انہوں نے اسمبلی 6 کو بلانی تھی جنوری کو, وہ نہیں بلائی, 20 کو بلانی تھی, نہیں بلائی. اے پی سی کو کتنا عرصہ ہو گیا ہے. سینیٹرز نے بھی, پی بی سینیٹر ربانی نے کچھ عرصہ پہلے بھی یہ بات کی کہ بھئی کل, اور اے این پی کے لیڈر اسفندیار نے بھی کل چرسادہ میں کہا کہ بھئی جو بھی حکومت کرنا چاہ رہی ہے کچھ بتائے تو. ایک پالیسی ویکیوم ہے. اب سب کو پتا ہے کہ کسی نہ کسی قسم کا ایک ملٹری آپریشن ہو رہا ہے. آپ فوج کو وداؤٹ پولیٹیکل اونرشپ اس طرح نہیں چھوڑ سکتے. ان کی شہادتیں ہوتی ہیں فوج کی, اس کو اگر آپ آپریشن کروا رہے ہیں ان سے تو آپ اونرشپ لیں اس آپریشن کا. مجھے سمجھ نہیں آتی. اچھا, پھر چودھری نصار صاحب نے ایک اور بڑی انٹرسٹنگ بات آج کہی کہ آج آنا تھا پرائم منسٹر نے, لیکن کچھ باتوں کا بھی فائنل نہیں ہوا, مشاورت کمپلیٹ نہیں ہوئی, مزید مشاورت ہے, تو اس واسطے وہ نہیں آئی. اور آپ یہ چیزیں ایک دم سے نہیں فیصلہ کر سکتے. تو میری بات یہ بھی کہا وہ پہلے بھی اسمبلی کے ممبر رہ چکے ہیں, لیکن دیکھیں نا اتنی جلدی فیصلہ تو نہیں ہے. جون میں انہوں نے, اور آج ان کی پارلیمانی کمیٹی میں بہت جون سے لے کے اب تک, اور اے پی سی سپٹمبر میں ہوئی, 7 مہینے گزر گئے. کیا آپ کا مطلب ہے کہ ایک دم نہیں پالیسی بن سکتی؟ ایک ایجنسی ہونی چاہیے. اس کا مطلب ہے کہ پی ایم ایل این کی حکومت اگر ابھی بھی اور مشاورات کرنی ہے تو یہ انشور ہے کہ کدھر جانا ہے. ان کو کلیئرٹی ابھی تک نہیں آئی, اور یہ بڑی افسوسناک بات ہے کہ آج وہ کوئی پالیسی نہیں, کوئی پرائم منسٹر نہیں, اور فوج کچھ کر رہی ہے آپریشن, کوئی پتہ نہیں کیا ہو. ڈاکٹر صاحب, یہ آپ جب بات کر رہی ہے نا تو شیخ صاحب مسکرا رہے تھے کہ کلیئرٹی نہیں آئی, تو نہیں آئی, تو صحیح بات ہے. بتایا دیکھیں, آپ گورنمنٹ ہے, گورنمنٹ حکومت وقت, ریاست آپ کے پاس ہے, آپ چپ ہیں. کھل کے بات کریں, آپ کھل کے بات کریں شیخ صاحب, کھل کے, یہی امید ہے. ہاں دیکھیں, بات یہ ہے کہ obviously جہاں تک لوگوں کی کنسرنز ہیں ریگارڈنگ پرائم منسٹر کے اسمبلی میں آنے کے حوالے سے, تو وہ گورنمنٹ شوڈ بی اکاؤنٹیبل فار دیٹ, اور ان کو جواب دینا چاہیے, اور وہ بنتا بھی ہے. اور اس میں میرے خیال میں رولز بڑے کلیئر ہیں, اینڈ آئی ایم شیور کہ دے وڈ ہیو سم تھنگ ٹو سے اباؤٹ دیٹ. اور سو میں اس کی ڈیٹیل میں نہیں جاؤں. نہیں, کیا ایسا تو نہیں کہ پرائم منسٹر کے پاس کہنے کو بھی کچھ نہیں ہے جس بنا پہ وہ نہیں ہے؟ ایسی بات نہیں ہے. اب ہم پچھلی حکومتوں میں بھی رہے ہیں, پرائم منسٹر صاحبان جب یہاں پہ آ کے بیٹھا کرتے تھے, آپ کو یاد ہے, تو ضروری نہیں کہ جب وہ آ کے بیٹھتے تھے تو صرف کچھ کہنے کے لیے ہی آتے تھے, یا نہیں آتے تھے تو اس لیے نہیں آتے تھے کیونکہ ان کے پاس کہنے کو کچھ نہیں ہوتا تھا. ہاؤس کو آنر تو کرتے تھے. اٹس ناٹ دیٹ کیس, دیٹ آئی ایگری ود یو, بٹ میں جو آپ کو بات کہہ رہا ہوں, اگر وہ نہیں آ رہے تو دیٹ ڈزنٹ مین کہ بھئی اگر گیلانی صاحب نہیں آئے 10 دن تو اس کا یہ مطلب نہیں ہے جی کہ ان کے پاس کہنے کو کچھ نہیں تھا, یا آگے ہیں تو ان کے پاس بہت کچھ کہنے کو تھا. نو, دیٹس ناٹ دا کیس. میں یہ سمجھتا ہوں کہ جن کلیئرٹیز کی بات کی ہے شیریں مزاری صاحبہ نے اور شازیہ بیوی نے, جن چیزوں کی طرف انگلی اٹھائی ہے, آپ نے جس وقت یہ پروگرام شروع کیا تو آپ نے خود بتایا کہ جس وقت صبح پارٹی میٹنگ ہوئی اور اس میں لوگ کھل کے بولے, پارلیمانی پارٹی کی جو میٹنگ, اور لوگوں نے کہا کہ جی آپریشن ہونا چاہیے. میری ذاتی رائے بھی یہی ہے کہ ہونا چاہیے, اور ان کی مار پیٹ ہونی چاہیے, اور ان کو جوتے پڑنے چاہیے جو لوگ جو ہیں وہ اسٹیٹ کی ریٹ کو چیلنج کریں. میں بار بار کہتا ہوں, گورنمنٹس آتی جاتی ہیں, ڈفرینٹ پارٹیز کی ہوتی ہیں, اسٹیٹ ہیز ٹو اسٹے. سو نو گورنمنٹ اور نو پارٹی
can be allowed to. नहीं, ये तो है बात चाहिए कि वो क्यों नहीं रहा? to let बात ये this- अच्छी है। But- And this is true. वो इसको किसी पार्टी को, किसी हुकूमत को गवर्नमेंट की रेट कमजोर करने की इजाजत नहीं दी जा सकती, चाहे हम हो, चाहे कोई हो, चाहे हमारे बाद कोई हो, चाहे हमसे पहले। मैं ये समझता हूं कि उस पे लोग खुल के बोले, विच इज गुड, तालियां बजी। बिल्कुल। एटलीस्ट लीडरशिप को भी पता चला कि भाई ये हमारे लोग क्या चाहते हैं। जज्बात उनके बट देन यू सेड हाँ। कि देन ही हैड टू गो बिकॉज सम अर्जेंट इशू वो के आखिरी 2 मिनट में उन्होंने कहा पहले जी चौधरी निसार साहब की ब्रीफिंग थी और उसके बाद फिर उन्होंने तो आपने कहा कि वो चले गए। एंड ऑब्वियसली जो भी इशू था वो इस नेचर का था जिसकी वजह से वो आज एज पर प्लान पार्लियामेंट में नहीं आ सके। अच्छा, उसके बाद अब ये मैंने राब्ता साहब किया। मैं देखिए, आपसे मुझे ये बात का हजम नहीं हो रही। मुझे जरा उसको जरा मुझे बात मुकम्मल करने दे। हजम नहीं हो रही। आई स्पोक टू इन्फॉर्मेशन मिनिस्टर अच्छा। एंड आई सेड कि ये इस तरह है और ऑब्वियसली हम आज गुफ्तगू करेंगे और लोग हमसे ये सवाल पूछेंगे तो व्हाट इज द इशू। तो उन्होंने आगे ये कहा कि 2 दिन के बाद एक जॉइंट कमेटी वुड सी ऑल द मीडिया पीपल और जितने आपकी जो मीडिया ग्रुप्स के लोग हैं उनके साथ बैठ के बाकायदा तौर पर ये चीजें जितने सवालात हैं आपके जो आप समझते हैं कि तशनगी रह गई है और आप समझते हैं कि उसके जवाब बात नहीं है। पार्लियामेंट को नहीं, जरा मेरी गुफ्तगू जरा सुन लेना थोड़ी सी। अच्छा वो आसिफ साहब वो जरूर करेंगे और ऑब्वियसली जो पॉलिसी स्टेटमेंट है वो प्राइम मिनिस्टर ने ऑन द फ्लोर ऑफ द हाउस ही देनी है और वो जरूर देंगे। जहां तक इन्होंने कहा ना जी कि उसको ऑन करें, ये मैं जरूर कहना चाहता हूं। जो कार्रवाइयां हो रही हैं गवर्नमेंट उसको ऑन करती है, इस तरह को छोड़ें। नहीं कैसे ऑन करती है? मैम आपने कहा, आपने एपीसी में हमारे साथ ये गुफ्तगू की कि हम आपको मैंडेट करते हैं, अच्छा देते हैं, हाँ। या आप गुफ्तगू कर लें, हाँ। या आप जो बेहतर समझते हैं वो कर लें। हाँ। हमने गुफ्तगू की कोशिश की, वो बंदे के बच्चे नहीं बने, किसी बात पे नहीं आए, सारी कहानियां मुकम्मल हो गई, उन्होंने अपनी कार्रवाइयां तेज की, आगे से उनकी पिटाई शुरू हो गई। सिंपल एज दैट। ये 3 रोज में चेंज हुई। अच्छा आसिफ साहब, अच्छा मैं बिल्कुल, अच्छा वो कह रहे जी अब हमने पिटाई करना शुरू कर दी है। रात भी मीरली में एक ऑपरेशन हुआ है। एक बात तो क्लियर कर दी शेख वकास ने कि ये मेरी जाती राय हो सकती है। अभी गवर्नमेंट गवर्नमेंट की पॉलिसी बयान नहीं की है। नहीं, ये मैंने इस हवाले से नहीं कहा, ये मैंने कुछ 6 मिनट पहले कहा था। हाँ, नहीं उन्होंने कहा कि ऐसा होना चाहिए। ये तो खैर बड़ी बात है कि जाती राय तो पिछले माजी के 5 साल दौर में भी खुलकर जो है शेख वकास ने बयान की है। लेकिन जो अभी हम जिन चीज़ों पर डिस्कस कर रहे हैं, यकीनी तौर पर देखें, अगर आप 7 माह में स्टेटमेंट चौधरी निसार साहब के उठा के देख लें। पहला स्टेटमेंट था कि जी 3 उलमा इकराम की जो है उनको हमने लिया है, जिसको हम उनके नाम ओपन नहीं कर सकते और सिक्योरिटी के हवाले से। सेकंड फिर उन्होंने अपना स्टेटमेंट बदला और आज 3rd टाइम उन्होंने अपना स्टेटमेंट बदला इस बात। अच्छा आज उन्होंने एक और बड़ी इंटरेस्टिंग बात की, उन्होंने कहा मेरा एतमाद उठ गया है तालिबान से। ये बहुत बड़ी स्टेटमेंट। बट एक और बात भी की, देखिए आप कह रहे हैं पार्लियामेंट्री मीटिंग में एंड की, उन्होंने सबने कहा ऑपरेशन होना है। चौधरी निसार ने ऑन द फ्लोर ऑफ द हाउस बिल्कुल दूसरा मैसेज दिया है कि अभी भी हम डायलॉग देख कर सकते हैं। तो यही मैं आपको कह रही हूँ कि उनकी पार्टी में क्लैरिटी नहीं है, ओनरशिप नहीं हो, टू मेनी कुक्स है। ये अंग्रेजी की एक मिसाल है। नहीं अच्छा मैं सब बात मुकम्मल करने पे मैं एक वाकये का हवाला भी देना चाहूंगा। जब पिछले दिनों रावलपिंडी का और बन्नू का वाकया हुआ तो उस पर फौज का रिएक्शन सामने आया। इट मीन्स के फौज ने इस बात को क्लियर कर दिया कि अगर इस किस्म के वाकयात होंगे तो उस पर जो है वो एक्शन होगा, रिएक्ट करेगी फौज, ठीक है ना। और सिविलियंस जो जिम्मेदारी पॉलिटिकल लीडरशिप को लेनी थी, जो जिम्मेदारी सियासी क़यादत को आगे बढ़कर ऑन करनी चाहिए थी, जिन चीजों को नहीं किया। जब इस किस्म की कंफ्यूजन होती है और बड़े पैमाने पर, तो अल्टीमेटली इसी तरह के जो है वो चीजें सामने आती हैं जो फौजी क़यादत की जानिब से। फिर आप कल ये कहते हैं कि जी देखें, ठीक है, और म्यूचुअल कंसेंट से हुआ है। अच्छा ये म्यूचुअल कंसेंट पूछती हूँ, अभी ब्रेक के बाद पूछ लेती हूँ। आसिफ साहब ने बड़ा अच्छा पॉइंट उठाया है कि आर्मी तो रिएक्शन शो करे, कि बहुत अच्छी बात है कि जो हमारे जवान शहीद हो रहे हैं उनका जवाब बड़े पुरजोर तरीके से देना चाहिए, मगर फिर आम शहरी पूछते हैं हमारा क्या कसूर है, हमारा कोई वाली वारिस नहीं। एक ब्रेक के बाद इस पर बात करेंगे, हमारे साथ रहिएगा। वेलकम बैक नाज़रीन, एक दफा फिर आपको खुशामदीद कहते हैं। ऑपरेशन का फैसला इसका मतलब है कि हो गया है,
اب اس کے اوپر امپلیمنٹیشن کون بتائے گا ہمیں؟ اب دیکھیں نا اب گورنمنٹ سوچ شیخ رہی ہے صاحب نا. تو ایکچولی وہ ایک اچھی سچی بات کر رہے ہیں, بٹ دا تھنگ از دیٹ دیر ہیز ٹو بی اے رسپانسبل فورم جہاں پہ آپ یہ بات کریں اور اس رسپانسبلٹی سے کریں. دیکھیں اس وقت حکومت بات تو کرتی ہے, اسٹیٹمنٹ دیتی ہے, مگر 6 مختلف. پرویز رشید صاحب نے ایک بات کی, لیکن چودھری نثار صاحب نے میڈیا سے بالکل ہی الگ ہٹ کے پرویز صاحب بات نے کی, تو بڑی clear بات بالکل ہٹ کے انہوں نے بات کی. تو انہوں نے کہا بالکل میڈیا کو کرارا تو جواب بتانا دیا نہیں ہے, طالبان کو, اور ہاں. انہوں نے کہا میڈیا کو بلانا ہے, بٹھانا ہے, سمجھانا ہے, بتانا ہے, ٹھیک ہے نا. اس کے بعد آج میرے خیال ہے صدر ممنون حسین صاحب کی طرف سے بھی آپریشن کی بات کچھ بات آئی ہے, ان کا بھی بیان آیا ہے. There are 3-4 different statements from government benches. اب ہم کس اسٹیٹمنٹ محتاط ہے نا, وہ کہہ رہے یہ کہ دیکھیں گے ہو کیا رہا ہے. دیکھیں محتاط ہو, لیکن کچھ حل بھی نکالیں. آپ ایک احتیاط کے ساتھ. آپ ایک اسٹیٹ آف اینرکی کی طرف جا رہے ہیں. حکومت کا فرض بنتا ہے یہ نہ کہیں کہ جی ایریل بمبنگ ہو رہی ہے تو حکومت کی اجازت سے ہو رہی ہے. حکومت ہیز ٹو فارملی اون دا پالیسی. ہم نے تو کہا کہ ریئیکشن میں فوج نے کیا, دے ہیو ٹو ٹیک ریئیکشن میں فوج نے کیا. گورنمنٹ ہیز ٹو گیو ڈائریکشنز, گورنمنٹ ہیز ٹو بی ان کنٹرول. حکومت کا سول حکومت کا ہونا چاہیے. یہ زیادہ خطرناک بات ہے. ٹیلیفون پہ بات کی ہوگی نہیں کہ خود ہی ڈیسائیڈ کر لیا ہے فوج نے تو وہ کریں گے. پولیٹیکل اونرشپ کدھر ہے؟ ایگزیکٹلی یہ زیادہ خطرناک بات ہے شیخ اور صاحب. دوسری بات آسمان جو بات کر رہے ہیں پولیٹیکل اونرشپ یہ ادھر ہی ہے. ایک اور بات بھی آئی کہ جی پارلیمنٹ کیا فرق پڑتا ہے, ایکشن ہو رہا ہے. دیکھیں ایک پارلیمنٹری نظام ہے, یا تو آپ پارلیمنٹری سسٹم کو ختم کر دیں, اسی پہ آپ چل لیکن رہے ہیں. یہ تو اگر پارلیمنٹری سسٹم ہے تو ایک طریقے سے چلیں جو پارلیمنٹری طریقہ ہے. یہ نہیں ہوتا کہ پرائم منسٹر صاحب غائب ہی ہو جائیں پارلیمنٹ سے, کوئی پالیسی اسٹیٹمنٹ نہ دیں آ کے. بھی غائب ہی ہے نا ایک طرح سے. انشاءاللہ ابھی دیکھیں آج تو آپ کا اجلاس شروع ہوا ہے, آج آپ کا اجلاس شروع ہوا ہے, آنے والے دنوں میں ضرور آپ سے گفتگو کریں گے. دیکھیے جو بات کچن یہ بات ہے نا, کیبنٹ سے پارلیمنٹ یہ زیادہ ڈینجرس بات ہے کہ فوج کے چونکہ فوجی شہید ہوئے تو انہوں نے ریئیکشن شو کیا. یہ پولیٹیکل لیڈرشپ پہ لوگ باتیں کر رہے ہیں جی ہمارا کوئی عوام کہتے ہیں ہمارا کوئی والی وارث نہیں ہے. اس کا دیکھیں میری بات سنیں, اگر آپ یہ ایک خطرناک پوائنٹ ہے, حالانکہ آج آپ کے بچے سوسائڈ بامبرز کو فیس کر رہے ہیں, وہ حسن شہید مقابلہ کر رہے ہیں. بالکل. آسما میری بات سنیں ذرا, اس کو فالو کریں تھوڑا سا ٹائم لائن کو پچھلے 1-1.5 مہینے سے اوپر سے. یہ صرف یہ نہیں کہ پچھلے 1-2 ہفتوں کے اندر فوجی شہید ہوئے تو تب فوج نے ریئیکٹ کیا. فوج ان آف فائٹ ٹاک فائٹ اسٹریٹجی جو ہے نا اس کے اوپر عمل ہو رہا ہے, اور پچھلے 1.5-2 مہینے سے کئی جگہوں پہ سرجیکل آپریشنز ہوتے رہے ہیں, اور اس تمام Who is in charge of those operations? کن جگہوں پہ نا, مطلب سرجیکل آپریشن جو کیے ہیں کن جگہوں پہ کیے ہیں اس پر گورنمنٹ کی انیشیٹو لی ہے. اور اگر دیکھیے بات آپ ٹاک شو میں نہ بھی بتائیں, دس از سینسٹیو انفارمیشن. آپ پارلیمنٹری ہیڈس کو بلا لیں, پارلیمنٹری ہیڈس کو ہی بلا لیں اگر پارلیمنٹ پہ اعتبار نہیں ہے. صاحب اب 3 لوگ ہیں, میں آپ کو ایک مثال دیتا ہوں, ایک مثال دیجیے گا. شوق نہیں ہے جواب ایک بات پر صرف خیر اس کو آپ انڈوز کریں گے, بڑی اچھی تھی کہ جی جب بھی کوئی ایسا ایشو ہوا ان کیمرہ بریفنگز ہوئی اور پھر وہاں پر اوپنلی لوگوں نے ڈیبیٹس کی, ٹھیک ہے نا, یہ ایک طریقہ 5 منٹ کے اندر بھی آتے تھے اور جواب دیتے تھے. ہمارے اوپر ہے نا کہ اس وقت جو قوم کا جو سب سے بڑا پرابلم ہے وہ یہ ہے, جو کنفیوژن ہم بار بار کہہ رہے ہیں, یہ اس کو اس لیے ایکسپٹ نہیں کرتے کہ یہ سمجھ رہے ہیں کہ جو کچھ ہو رہا ہے وہ صحیح ہو رہا ہے, 2/3 اکثریت کے ساتھ ملک میں ہم جیسا کر رہے ہیں. ایسا نہیں ہے کہ جب آپ اس قسم کی پوزیشن میں ہیں اور لوگ یہ امید کر بیٹھے ہیں کہ جی گورنمنٹ کی طرف سے پولیٹیکل لیڈرشپ کی طرف سے کوئی پالیسیز, ابھی تو آپ پالیسیز تو اناؤنس کریں نا, امپلیمنٹ ہونا تو اس کی بعد کی بات ہے کہ کس طرح ہے, اس کی ڈائریکشن کیا ہوگی, وے کیا ہوگا. آپ نے 7 مہینوں میں پالیسی اناؤنس نہیں کی ہے, اور پھر جب آپ جو کہ سب سے بڑا مسئلہ ہے. دیکھیے بہت اچھی پالیسی اکانومی کی, ٹھیک ہے, میری بات مجھے جواب جو بھی ہے مجھے ذرا جواب UNDP کی ہیومن ڈیولپمنٹ انڈیکس لوسٹ پہ بریفنگ ہوئی ہے, ان کے پاس مجھے جواب دہشت گردی پہ کوئی پالیسی نہیں. دیکھیں پچھلے 10 سال میں نہیں بنی, مجھے اب جواب پورا دے لیں گے, پچھلے 5 سال میں نہیں بنی, یہ 7 سال ہو گئے. 7 مہینے کا آپ نے ذکر کیا, انہوں نے APC ہوئی, بہت سے ایکسپرٹس بیٹھے, بہت سے اسٹیک ہولڈر سے بات ہوئی, گورنمنٹ پہ اعتماد کیا, بڑی مہربانی تمام پولیٹیکل پارٹیز کی, پولیٹیکل ڈیموکریٹک اس کا انہوں نے ثبوت دیا. گورنمنٹ نے کوشش کی,
اس حوالے سے وہ بات نہیں ہو سکی. اب مجھے 1 منٹ دیجیے گا. ہم بات کر رہے تھے مسعود سے, جہاں پہ یہ ایریل بامبنگ ہوئی ہے. آپ ذرا اس کو غور سے سنیے گا. اس کے جو گراؤنڈ ہے نا, وہاں پہ مسعود ٹرائب ہے, جہاں پہ ایریل بامبنگ ہوئی ہے. وہ جو کہتے ہیں جی کیوں ہوئی جی ایریل بامبنگ, میں بتاتا ہوں آپ کو کیوں ہوئی. وہ 26,000 فیٹ کی بلندی پہ ہے. وہاں پہ کچھ 4 کے 5 کے قریب ٹی ٹی پی بیسز جو ہیں وہ مینٹین کیے جا رہے ہیں. وہ جو وہ گراؤنڈ زیرو ہے آن دی افغانستان اینڈ پاکستان بارڈر. پچھلے 3-4 مہینوں میں افغانستان کی طرف سے, نیٹو فورسز کی طرف سے بھی 44 کے قریب کم یا بیش ایئر وائلیشنز ہیں. ہم یہ سمجھتے ہیں کہ کوئی نہ کوئی وہ جو طالبان کے بیسز ہیں 26,000 فیٹ کی بلندی پہ, وہاں پہ ایئر سپلائی ڈراپس ہوئی ہیں. اس میں ویپنز ہو سکتے ہیں, اس میں پیسے ہو سکتے ہیں. کارزئی نے کہہ دیا کہ نورستان اور کنڑ کے گورنر جو ہیں وہ انڈیپینڈنٹ ہیں, وہ میرے اختیار میں نہیں ہے. سنیں میری ذرا بات سنیں. میرا یہ جواب اب ہم میرا جواب یہ کہ ہمیں کسی اور سے سوال پوچھیں گے آپ کو فزکس کا. یہ غلط بات ہے. نہیں, میں آپ کو جو جواب دینا چاہتا سیکورٹی پالیسی, ہاں مجھے اس طرف آ لیں. دیکھیے آپ پچھلے 5 سال کی ماشاءاللہ کیبنٹ ممبر تھے. مجھے اس طرف آ لیں. میں کیبنٹ ممبر تھا. آپ اگر اس کیبنٹ کی کہانیاں مجھ سے سننے چاہیں گی تو وہ تو بڑا فنی ہو جائے گا. پھر تو بڑا فنی ہو جائے گا معاملہ. Let me finish. ہم نے وہ اس لیے کیا کہ مسعود سے جب ہم بات کرتے تھے, ٹھیک ہے, اٹ واز اکارڈنگ ٹو وہ جو اے پی سی میں ہمیں مینڈیٹ دیا گیا تھا, تو یہ اوپر سے آ کے خراب کرتے تھے. یہ کچھ صرف ایک آرمی کی اس کے ریئیکشن میں نہیں ہو گئی ایریل بامبنگ. اس کے پیچھے 1.5 مہینے کی وہ چیزیں, وہ باتیں کار فرما ہے جو ہم کچھ آپ سے شیئر کر سکتے تھے اور جو کچھ آپ سے شیئر نہیں کر سکتے. ابھی تک جو دیکھیے سنجیدگی کراچی میں نظر آ رہی ہے. آپ مجھ سے 1 لائنر لینا, یار مجھے مکمل کر لیں گے بھائی. 1 لائنر آپ نے پوچھنا پالیسی, اس کی ڈیٹیل تو آپ سے جوئی صاحب آپ سے ضرور کریں گے شیئر. ایک بات ضرور ہے, جس نے ہمارے ساتھ لڑنا ہوگا, جس نے پاکستان کے بچوں کو, عورتوں کو, فوج, پولیس, پولیو ورکرز, بے شرم لوگ جو ان پہ حملہ کریں, ہم ان کے ساتھ لڑیں گے. کوئی مشاورت, ہم لڑ رہے ہیں اور لڑیں گے اور ان کو ماریں گے. کب؟ میں آپ کو کہہ رہا ہوں ماریں گے اور مار رہے ہیں. کب کا کیا مطلب ہے؟ مار رہے ہیں. نو عظیم بات ہے. آپ پچھلے 1.5 مہینے سے کیا ہو رہا ہے آپ دیکھتے کیوں نہیں ہے؟ آپ کی پالیسی بولتے کیوں نہیں؟ وہ تو ریئیکشن ہے. اب یہ شیریں بی بی کی بات سنیں, اب میں کس طرف لے کے جا رہا ہوں. اب یہ پھر میاں صاحب بولتے کیوں نہیں ہے؟ بھائی میں آپ کو کہہ رہا ہوں 1.5 مہینے سے تو لڑ رہے ہیں, اب کب کا تو سوال ہی پیدا نہیں ہوتا. میں بات یہ نہیں ہے, بات یہ ہے کہ آپ نے ٹیکٹکس کی, آپ لڑ رہے ہیں, آپ ایریل بامبنگ کر رہے ہیں, یو آر گوئنگ ان ریورس گیا. پہلے آپ ٹیکٹکس شروع کر دیتے ہیں, پھر آپ کہتے ہیں یہ اسٹریٹجی ہم بنائیں گے, پھر ہم کہیں گے اچھا یہ پالیسی ہے. اس طرح نہیں ہوتی پالیسی. حکومت ہم نے کسی کے کہنے پہ نہیں بول رہا ہے. اگر ہم یہ سمجھیں گے, اگر ہم ان کی بات سنوں کہ civilians also in FATA, ان کی آپ نے کوئی کیا, طالبان کو ہیلپ کرے گا, ہمیں اس سے کوئی ان کو آپ نہیں کروا, تو پھر آپ پنجاب میں کیوں کوئی پنجابی ہے, کوئی پنجابی ہے, کوئی سراج کا ہے. آپ کو یاد ہے عمران خان, آپ لشکر جنگی کی بات کرتی ہیں, عمران خان نے الیکشن سے پہلے وہ جو ڈرون کے لیے وہ ایک دھرنا دیا تھا, نکالیں نا ذرا ڈاٹ ٹی وی پہ اس کی طرف فوٹیج نکالیں, اس میں لشکر جنگی اور سپاہی صحابہ کے جھنڈے نہ ہوں, نہ نکالیں فوٹیج. میں بیبی چیلنج کے ساتھ, میں خود بھی اس بیبی چیلنج کے ساتھ, میں الیکشن کے پہلے نہیں, مگر یہ چھوڑ دیں, مگر شیخ صاحب چھوڑ دیں, پنجاب کے اندر نہیں ہے پاپولیشن ہے آپ کی فاٹا میں, آپ ہمیں آپ تو وکٹم ہے, آپ کی گورنمنٹ ساتھ فوٹو کھنچواتی ہے. مسئلہ اس بات کا ہے. ویمن اینڈ چلڈرن سویلینز ہے, جس آدمی نے تصویر اور ان کو ہٹائیں. اچھا مجھے تصویر کا مجھے جواب دیں. جس آدمی نے بمبنگ ہو رہی ہے, گورنمنٹ کی آشیرواد ہے, گورنمنٹ گورنمنٹ کی مرضی کے بغیر نہیں ہوتی, مرضی کے بغیر نہیں, مان لیا, ٹھیک ہے نا, آئی ایگری. لیکن مجھے یہ بتائیں کہ اگر یہ گورنمنٹ کروا رہی ہے تو آج چودھری نثار صاحب آج بھی اسٹیٹمنٹ دے رہے ہیں کہ اگر مذاکرات کی طرف چاہتے ہیں تو پھر ہم مذاکرات, مطلب یہی تو کنفیوژن ہے جو آپ لوگوں کی سمجھ نہیں آتی. اللہ کے بندے, اب اگر آپ مجھے یہ بتائیں جنگوں کے دوران سیز فائر نہیں ہوتے, جنگوں کے دوران مذاکرات نہیں ہوتے. اناؤنس کریں نا کہ آپ کرنا کیا چاہ رہے ہیں, آپ نے جنگ شروع کی ہے, آپ سیز فائر کر رہے ہیں, آپ
अभी आप कह रहे हैं, पॉलिसी बता, अभी आप कह रहे हैं कि हम इंटीरियर कहते हैं मिनिस्टर मत कह रहा है, अभी अच्छी इन्होंने है, कहा, बुरी है, पॉलिसी मेरे तो भाई ने कहा पॉलिसी तो कि बताएगा। मुझे जरा बता लेने मियां साहब, मुझे जरा बता लेने दें। अपनी आज और मुझे बता लेने दें। आज ये पार्लियामेंट की गर्मा गर्मी शो पे उन्होंने डिफेंड किया है आज अपनी नहीं, क्योंकि स्पीच चौधरी या तो मुझे बोलने दें। डायलॉग को बिल्कुल, support किया है। बिल्कुल, असेंबली के फ्लोर पे तो क्या झूठ बोला जा रहा है इसको हमारे अंदर साथ? वो कह रहे हैं मुझे इत्मीनान ही नहीं है। ये कह रहे हैं कि वही गवर्नमेंट के साथ। गवर्नमेंट ने ऑपरेशन किया है, चौधरी निसार कह रहे हैं अभी हम डायलॉग करेंगे, ऑपरेशन शुरू करेंगे तो आपको इत्मीनान में लेंगे, ये कह रहे हैं कर लिया। ये सारी सर्जिकल स्ट्राइक तो खैर चल रही है, आपको भी पता है, मुझे भी पता है, बात को छोड़ेंगे। ये जो सिचुएशन आज जो बनी है वो सिर्फ इसलिए थी, चौधरी निसार साहब को इसलिए आकर पार्लियामेंट में इस किस्म का खिताब करना पड़ा कि जो उनकी पार्लियामानी पार्टी में जो आज डिस्कशंस हुई है वो सारा रिबाउंड था कि इनके पास कोई हल नहीं, क्योंकि जब अपने दरमियान के लोग गलत जब अपने दरमियान के लोग गलत बात ठीक है ना? पाकिस्तानी बिल्कुल गलत बात। अच्छा मैं ब्रेक लूं। हमारी इत्तलात के बिल्कुल मुताबिक गलत बात। पीएमएलएन के जो एक रुकन ने ये कहा था कि हमें लोग हल्के में पूछते हैं कि आप इनके साथ बात करना चाहते हैं या आप हमें मार रहे हैं, तो हम ऑकवर्ड पोजीशन पे हैं, जिसपे कि सब लोगों ने कहा कि ऑपरेशन होना चाहिए। एक ब्रेक लेते हैं, ब्रेक के बाद वापस आएंगे कि ये पार्लियामेंट को एतमाद में लेना और ये पॉलिसी बनाना इतना मुश्किल क्यों हो रहा है? क्या फौज और हुकूमत एक पेज पे हैं? नहीं है तो दिक्कत क्या है? मिलते हैं ब्रेक के बाद। वेलकम बैक नाजरीन, एक दफा फिर आपको खुशामदीद कहते हैं। पॉलिसी पे बात हो रही है कि पॉलिसी नहीं आई, क्या होना चाहिए शाजिया? अब सजेशंस पे आते हैं। आप लोग साथ हैं, आप साथ हैं पीएम? मेरा ख्याल है देखिए एक कलेक्टिव जो फोरम था एपीसी का, जो लास्ट जहां हम बैठे थे पॉलिटिकल पार्टीज, गो के डायलॉग हम ट्राई कर चुके हैं, उसका नतीजा देख चुके थे। जब आइन को नहीं तस्लीम किया गया, पाकिस्तान के कानून को नहीं माना गया, उसके नतीजे में जो कार्रवाई करनी पड़ी स्वात में और दीगर इलाकों में, तो आज तो इमरान खान साहब ने भी तस्लीम किया कि वो सक्सेसफुल मिलिट्री कार्रवाई थी, जिसके नतीजे में लोगों ने, आज भी लोग कहते हैं कि वहां से पुल आउट नहीं करें। लोग जो है वो शोर करते हैं, चिल्लाते हैं, कहते हैं हम महफूज हैं। देखिए आज पीटीआई की लीडरशिप ने ये बात कही ऑन द फ्लोर ऑफ द हाउस। आई हैव रिटन इट डाउन इवन। he said militarily it was a success, but फिर political government वो पॉलिटिकल, और देखिए एक सक्सेस तो है ना, जब लोग शोर कर रहे हैं मिलिट्री पुल आउट पर, तो यानी कि लोग चाहते हैं कि वो सिक्योरिटी रहे उनके पास। तो आज देखिए वो सपोर्ट था पूरा, बाकायदा कंसेंसस बना था, पॉलिटिकल कंसेंसस था। आपके पास 25 लाख से जायद लोग माइग्रेट किए, अपने घरों से निकले, तकलीफ उन्होंने झेली, और उस वक्त सदर आसिफ अली जरदारी साहब ने कहा ये बेहतर पाकिस्तानी बनकर लौटेंगे अपने घरों में, और ऐसा हुआ। देखिए आज हम एक फिर बड़ी एक तकलीफ दे मुकाम पे खड़े हैं। एपीसी में हमने जो गवर्नमेंट से उम्मीद रखी थी कि देखिए आप जो भी करें स्ट्रैटेजी बनाएं, चाहे वो डायलॉग की हो या कोई भी स्ट्रैटेजी हो, दहशतगर्दी का मुकाबला आपने करना है, चाहे डायलॉग से करें या जो और ऑप्शन आपके पास अवेलेबल है। हम आज भी कहते हैं हुकूमत को कि वी आर विद यू, आप खुदारा कोई स्ट्रैटेजी बनाएं, आगे बढ़े, हम आपके साथ। डॉक्टर साहब आपकी पार्टी भी अब काफी दिनों से बड़ा आपका मौक़िफ़ बदला है। केयर उस पे है कि पहली चीज तो हुकूमत हमें बताए कि जो एपीसी का मैंडेट था डायलॉग का, अगर नहीं कर सकी, क्यों नहीं कर सकी, ट्राई किया कि नहीं, और अगर अब कोई और पॉलिसी पे जा रही है तो पहले सबको कंसेंसस डेवलप करे, सबको कॉन्फिडेंस मिले और पॉलिटिकल ओनरशिप दे। और अगर मिलिट्री ऑपरेशन होना है, क्या पैरामीटर्स होंगे, किस तरह होगा, वो जो क्या कहते हैं सिविलियन पॉपुलेशंस है उनका आप क्या करेंगे, ऐसी तो नहीं सबको मरवा देना। मतलब विदाउट पॉलिटिकल ओनरशिप, विदाउट नोइंग कि ऑपरेशन के पैरामीटर्स क्या होंगे, उसका ब्लो बैक जो होगा, हाउ विल यू डील विद इट, सिविलियन पॉपुलेशन के साथ आप क्या करेंगे। ये इट्स नॉट अ जोक जब आप फौज भेजते हैं अपने मुल्क में। बिल्कुल, तो आप कम से कम आप बताएं। और ये जो वैक्यूम एक बना हुआ है पॉलिसी का, और आप कह रहे हैं हाँ जी जाहिर है हुकूमत ने इजाजत दी है तो फौज कर रही है, कल को फेलियर होगा तो हु विल ओन अप टू दैट। मतलब है कि आप पॉलिसी एक बनाए कंसेंसस के साथ, उसको फिर और वी विल सपोर्ट यू। बिल्कुल जैसे ऑपरेशन में हुआ आप विदाउट दिस थिंग आपका अंगूठा हमसे लगवा ले मिलिट्री ऑपरेशन पे, इस तरह नहीं हो सकता। मुज़ाकरात के बाद सेकंड स्टेप क्या होता है? मतलब क्या मुज़ाकरात के बाद जो है सेकंड स्टेप फिर मुज़ाकरात थोड़ी होते हैं? जब आपने डिसाइड कर लिया एपीसी में, और एपीसी में जो मैंडेट आपको मिला था वो ये था कि जी मुज़ाकरात करें, आपने खुद एडमिट किया कि जी मुज़ाकरात में हम
नाकाम हो गए और 14 साल तक आज की भी इसी बात पर थी, उन्होंने वैसे ठीक है ना? क्लियर नहीं बताया क्या उनकी पोजीशन। लेकिन जो ऑपरेशन की उन्होंने बात की, कंफ्यूजन है। अब अगर मुज़ाकरात के बाद नेक्स्ट स्टेप में आपने जाना है तो नेक्स्ट स्टेप सिर्फ जो है ये नहीं है कि जो आपने ऑपरेशन करना है, आपके आईडीपीस का मैटर्स है, वहां से जिस तरह की रकम मंगानी होगी, कई इशूज हैं और सारे इशू को आपने एड्रेस करना है। बिल्कुल, ये कुर्बानी भी लोग दे सकते हैं। ये और अगर खुदा ना तो क्या खास्ता पार्लियामेंट ऐसा प्लेटफॉर्म नहीं है जहां ये सब That मामलात is हो the सकते हैं? platform. Operations are not discussed on the floor of the House. फिर No. देखिए ना शेख साहब, सारी पार्टियां आपको कह रही है कि हम आपके साथ हैं। ये आपको timeline और ये और खतरनाक पोजीशन होगी कि आप इस तरह के जो है बॉम्बिंग शुरू कर दें और खुदा न खास्ता वहाँ पे जिस तरह माजी हुआ हज़ारा कि community वहाँ के से साथ लोग जो, निकले तो और हमारे जो जुल्म हुआ दीगर है। इलाके शहर और जो हुआ है, जुल्म प्रोविंस है और इनसिक्योर हो जाएंगे। कहते हैं जी गो आफ्टर देम। हज़ारा या कम्युनिटी फिर गवर्नमेंट ये बताते हो जी हमारी कैपेसिटी कितनी है, हमारी विल कितनी है, हम नहीं कर हम सकते। नहीं कर हाथ सकते। उठा। बता दे हाँ, क्लियर सही। दूसरी Now it's your turn. अब मुझे चले अब उनको नुक्ता एतराज का जवाब करना ही देना पड़ेगा ना जी, वो अब सारे तो राजी हो नहीं सकते। नहीं, सारा राजी है, सारे राजी हैं। मुझे अब जवाब इमरान खान साहब मुज़ाकरात की बात करते हैं, हम ऑपरेशन की बात करते हैं। जवाब देखें जी, जो शाजिया बीवी ने गुफ्तगू की, ठीक है, इनका राइट बनता है और कोई गैर मुनासिब बात नहीं है, ये इनका हक भी है। और हुकूमत वक्त को इस तरीके से अगर अपोजिशन जो है वो इतनी कोऑपरेटिव हो और अपोजिशन आपको सपोर्ट करे, जिस तरह पिछली गवर्नमेंट में हमें अपोजिशन पिछली गवर्नमेंट में भी सपोर्ट करती रही, यूनानिमसली हमने कई रेजोल्यूशंस जो थी वो पास की, तो मेरे ख्याल में फिर हुकूमत वक्त को जो है उस बात का वजन जो है वो देखना चाहिए। जहां तक बात की वज़ारी साहबा ने उन्होंने यहाँ पे कहा कि जी एपीसी के बाद क्या हुआ, हमें कुछ बताया जाए। आज से चंद दिन पहले इंटीरियर मिनिस्टर बड़ा वाज़ेह तौर पे कह चुके, और मुझे मुकम्मल कर लेने दीजिएगा, कि कह चुके कि जो तालिबान लीडरशिप है उसके तब्दील होने के बाद जो नई लीडरशिप आई उसने गुफ्तगू करने से इनकार कर दिया। कहाँ कहा था उन्होंने? ये तो आज नहीं कहा मैंने खुद प्लीज नहीं, कहाँ कहा? ये मीडिया पे प्रेस कॉन्फ्रेंस में आज से 10-12 यही तो दिन मसला पहले। आपकी आज कुछ और बात कही है, यही तो मसला प्रॉब्लम है। मेरी गुफ्तगू तो सुन लेना, वो रो रहा है कि आगे क्यों नहीं बताते? मुझे गुफ्तगू सुन ले जी। यही तो प्रॉब्लम है। उन्होंने कहा कि वो जो फजलुल्लाह है वो बात नहीं करता है, उसने इनकार कर दिया है। हलाकत के बाद चीजें तब्दील हो गई हैं और मुज़ाकरात की ऑप्शन रहेगी, मगर इसे कमजोरी ना समझा जाए। ये मैंने आप लोगों के चैनल से ही बाद में मैंने इसको कंफर्म किया, जो बाज नहीं आएंगे उनसे लड़ाई की जाएगी। ये गुफ्तगू उसके बाद हो चुकी। जहां तक इन्होंने कहा जी कि अब दोबारा मुशावरत की जाए, दोबारा हम किसी एपीसी वेपीसी बुलाने के मूड शूट में कोई नहीं है, कोई नहीं बुलाने इस किस्म की कोई पक्की मुशावरत बात। हाँ, तो फिर पार्लियामेंट में क्यों नहीं मैं आ रहा? जरा मुझे गुफ्तगू मुकम्मल कर लेंगे। टाइम तो तमाम रहेगा, तमाम बिल्कुल, आधा लीडरशिप जो सेकंड। है वो हमारे लिए काबिल एहतराम है। देखें ना पीपल्स पार्टी के साथ वो सिंध वाली उस पे कितने अच्छे तरीके से वो गुफ्तगू हुई और वो ऑपरेशन जो है वहाँ उधर चल का रहा है। क्रेडिट आप ले रहे हैं, कितनी की गवर्नमेंट नहीं, नहीं, वो इनको दे रहे हैं वो कह रहे हैं जी प्राइम मिनिस्टर मिल ही नहीं रहे। नहीं, वो इनको दे रहे हैं ना। पॉलिटिकल अप्रोच थी, Not that the मेच्योर थे, there is resolve पॉलिटिकल issue. देखें ना आप मुझे मसला नहीं हल। पॉलिटिकल अप्रोच थी, मेच्योर लोग थे, उनसे बात हो गई, वहाँ काम चल रहा है। इनकी मेच्योरिटी लेवल में भी थोड़ा सा इनको सीखना है, करना है, नए हिसाब प्रोग्राम किताब की करना है। बुनियाद आप कर रहे हैं। जरा मुझे टाइम बात- खत्म हो गया, टाइम खत्म हो ठीक है अब They want to be a civilian dictatorship. They do not want to have a democratic parliament. अच्छा, अब सही बात है। और जो ये कह रहे हैं कि कन्विंस हो capacity- शेख साहब ने इन्होंने कहा कि कैपेसिटी नहीं है, शेख साहब ने अपनी लीडरशिप को कन्विंस ठीक है, टाइम खत्म हो गया कहा सर। कि बहुत कैपेसिटी शुक्रिया। नहीं है, हाँ। बड़ी कैपेसिटी है। अच्छा। 1.5 महीने से नजर आ रहा है। ठीक, पिछली हुकूमत ने खुद जाके स्वाद में ऑपरेशन नहीं किया था, करने वाली उस वक्त भी फौज थी, ठीक, करेगी बहुत अब शुक्रिया, भी फौज। थैंक यू सो मच। और तालिबान की ठुकाई भी हुई है। बहुत शुक्रिया, टाइम खत्म हो गया, बिल्कुल टाइम यही बात आगे खत्म। पार्लियामेंट बात यह है कि मुज़ाकरात करने या नई पॉलिटिकल कंसेंसस ऑलमोस्ट बन चुका है कि गवर्नमेंट एक डिसीजन ले, हम उनके साथ खड़े होंगे। गवर्नमेंट क्या वाकई कहीं इस वजह से परेशान तो नहीं कि उनके कंधे पे बंदूक रख के चलाई जा रही है? अगर पॉलिटिकल पॉइंट स्कोरिंग की बात है तो अवाम से बात कर लें, अवाम क्या फैसला चाहती है। और अवाम ने ये फैसला किया है कि हमने इनके साथ लड़ना है, लेकिन एक दफा पाकिस्तान के वजीर आजम पार्लियामेंट में तो आए, अवाम को तो एतमाद मिले। सबने किए अपने फैसले, क्या अब नहीं होना चाहिए फैसला अवाम का?